ପିଲାଟା ଜନ୍ମ ହେବାର 7 ଦିନ ହେଇଗଲାଣି, କିନ୍ତୁ କୃଷ୍ଣା ପିଲାଟା ରିସିଭ୍ କରୁନି। ପିଲାମାନଙ୍କୁ ଅପରେସନ କରିବା ପାଇଁ ଅନ୍ୟ ମା ମାନେ କେମିତି ଗେଲ କରୁଛନ୍ତି, କେମିତି କୋଳେ ଧରୁଛନ୍ତି, ସେ ସବୁବେଳେ ବିଷୟ ଦେବି। ହେଲେ ଘୃଣା ଫୋପାଲା ଭଳି ସେ ପିଲାଟା ଫୋପାଡ଼ି ଦେଇ ଚାଲିଛି। ତାହେଲେ ଛୁଆଟା ବଞ୍ଚିବ କେମିତି? ମତେ ଲାଗୁଛି ପିଲାର କିଛି ଜଣ କେୟାର ନେବା ଦରକାର। ବଡ ପିଲାଟାର କିଏ କାହିଁ କେୟାର ନବ ସାହେବକୁ? ତାଛଡା ପିଲାଟା ବଞ୍ଚିବା ପାଇଁ ନିହାତି ମା କିଏ ଦରକାର। ନାଇଁ ଜଗା ଭାଇ, ମେଡିକାଲ ସାଇନ୍ସ ଏବେ ବହୁତ ଡେଭଲପମେଣ୍ଟ କଲାଣି। ବିନା ମାଧ୍ୟମରେ ପିଲାଟା ବଞ୍ଚି ହବ। ତେଣୁ ଆଜିଠୁ ଏ ପିଲାର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଦାୟିତ୍ୱ ତମକୁ ନେବାକୁ ପଡିବ। ମୁଁ? ହଁ ତମେ। ଏ ପିଲାର ବାପା ସିନା ଆମେ କେହି ଜାଣିନେ, କିନ୍ତୁ ଏ ପିଲାର ମା ପରା ତମ ଭଉଣୀ କୃଷ୍ଣା। ସେ ହିସାବରେ ତମ ଭଉଣୀ ଯା। ମୁଁ ସବୁ ବୁଝୁଛୁ ସାହେବାବୁ, ହେଲେ କିଛି ବି କହୁନି ତମେ। ଆଜିଠୁ ପିଲାର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଦାୟିତ୍ୱ ତମକୁ ନେବାକୁ ପଡିବ। ହଁ ଜଗା ଭାଇ, ଏ ପିଲା ପାଇଁ ତମକୁ ବାପା ମା ସବୁ କିଛି ହେବାକୁ ପଡିବ। ଜଗା ଭାଇ, ପିଲାଟା ବଞ୍ଚିବା ନିହାତି ଦରକାର। ନିଅ ଜଗା ଭାଇ, ନିଅ। जो डाक्टर मैंने कृष्ण को ट्रिटमेंट करछंती सेमानक कहबा कथा कृष्ण धीरे धीरे रिकवरी करूछि। मत लागुछि ए पिला पाई जने कृष्ण निश्चय भल होइबो। मास्टरी मो भौणी को जदि कुआरी बयस पागल करदबार थिला ताके को मां करथलो काहे कि ठकुरे नाई ए धन तू जिते कांदिले भी तो माँ को पाखक आसबनि रे, तो माँ के पाखक जमा आसबनि कि जमा कांदुनी एई कुनी छुआटा कांदुची। ना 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 ये कांदी तो पाको रहइबो, ये तो पाको रहि पारिबोनी। ना ना ये तो पाको रहि पारिबोनी। कृष्ण ए कृष्ण अरे छोटा परा मो तोरी पाई आनिची। ना ना ये काई कि मो भाई पाको रहइबो, ये मो भाई पाको रहि पारिबोनी। अरे छोटा मो तोरी पाई आनिची। ए देखलो से केमिति आखी मिटी मिटी करी चाहूची देख। ए भाई इच्छे काके मिटी चाहूची तमाकू टमाटा ना जम्मा बोलनु। ए भाई तू जानछु ना दी वर्षा हला आ गोटे गछरे मेचे चढ़ी आसिकी बसिले। ई वर्षा हला सबु चढ़ई उड़ी के पळेले, हेले गोटे चढ़ई जाई परिला नै। आ गोटे बड्डो चढ़ई आसी से चढ़ईटा को टेकी नै पळेला। से बड़ चढ़ईटा के जानिछु ना की है? से बड़ चढ़ईटा होची छोट चढ़ईर मां। ता छोटा वर्षरे भिजी जाउतला, तणी करे बड़ चढ़ई उड़ी उड़ी आसिला, हमतरे तिने पळेला। भाई ता माटा ना केते भलो, एरे पंधेर माटा जन्म भलो नुओ। से केते कांदुची ताकू कोन सुकुनी। तू आकु कोण कुले देखिबु निद माउसी आसीबो आउ ताको गीत गाई सुआई दबो। मु ताकू कोन गुने बिने आलो निद माउसी आसीबो परा ताको गीत गाई सुआई दबो। ना मु ताकू दाबनी से तो तो कोळरे अछि काई निद माउसी ता सुनी। आलो निद माउसी कोण एंती आसे आउ केमिति आसे? माउसी एंती आसे।